राग रागनी संगम देख रहे हमारे सभी दर्शकों को राम राम, सत श्री अकाल। ये परिवार हमारा थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा करके आगे बढ़ रहा है और सदस्य भी इसमें निरंतर जुड़ते चले जा रहे हैं। सबसे पहले तो आप सबका जो आशीर्वाद है और स्नेह है, इसके लिए मैं आभारी हूं आपका। एक बार फिर से आप सबको राम राम। एक जो मुख्य उद्देश्य लेके हम चले थे बहुत शुरुआत में, कि जो पुराणी छिपी हुई धुन है उनको इकट्ठा करया जा, उनका संकलन करया जा, तो उसके लिए एक आशा की किरण अभी मिली है। 3 साल से भी ऊपर हो गए थे इसको आजकल, आजकल, आजकल करते करते, लेकिन अभी पीछे हमारा जाणा होया था जाटू लुहारी गांव भिवानी में, जहां से पूर्व आईएएस अधिकारी श्री केसी शर्मा जी हुए, जिन्होंने बहुत अच्छा काम हमारा जो ये लोक कला साहित्य है इसको संजो कर रखने में करया था। तो वहाँ एक बड़ी ही अच्छी प्रतिभा है, विख्यात प्रतिभा है भाई संदीप कौशिक जी, जो कि हरियाणवी साहित्य संग्रह नाम से एक संस्था भी चला रहे हैं और उसके चलते कई सारे काम वो कर रहे हैं। बहुत सारे कवियां की उन्होंने रचना इकट्ठी करी हैं। अभी कुछ टाइम पहले पंडित रघुनाथ जी, जो यूपी से हुए हैं, उनकी जो कवितावली है वो वहां से छपी है। एक दो और कवियां की छपवा ली है उन्होंने, और कुछ का काम अभी पाइपलाइन में है, वो आ जाएगी धीरे धीरे करके। और भी कई सारे कवियों पर वो काम कर रहे हैं। तो वहां उनके संपर्क में थे श्री सुरेश पाल जी तंवर, जाटू लुहारी निवासी हैं, और स्वर्गीय श्री केसी शर्मा जी के साथ उनका अनुभव इतना अच्छा रहा कि उन्होंने जो पुराने साजिंदे थे उनके साथ थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा करके उनका साथ करया है, और उड़े ते उनके पास वो सारी धुन उनके हाथ लाग गई। और अब उनने भी बड़ा आग्रह करया और बड़ी अनुकंपा करी इस चीज के लिए कि भाई, ये जितना जल्दी हो सके म्हारे से ले लो, क्योंकि म्हारे जाने के बाद वो चीज शायद ही किसी के पास कभी उपलब्ध हो पाओगी। और उसके साथ साथ बड़ा, मतलब, सौभाग्य रहा हमारा कि महाशय श्री प्यारेलाल जी हैं, गांव सांवलोद से, राजस्थान। वो कुल मिला के ये बोल रहे हैं कि भाई, हरियाणवी, राजस्थानी और उसके साथ साथ जो लोकगीतां की म्हारी धुन है, वो सब मिला के वहां से मिलेंगी। तो ये दो प्रतिभा ऐसी अभी भाई संदीप कौशिक जी के सानिध्य में आके उनके संपर्क में थी ये, और उन्होंने ऐसा जोड़ तोड़ बिठाया है इस चीज का कि एक छोटी सी किस्त तो वहां से रिकॉर्ड होकर हमारी आ ली है, जो मुख्य रूप से श्री सुरेश पाल जी तंवर ने दी है। अभी तक इसमें डाल नहीं पाया हूं, उन पर मैंने काम नहीं करया है, लेकिन उन्होंने मुख्य मुख्य ये बताया है कि भाई, मेरे पास तकरीबन 80 से 100 धुनें ऐसी हैं जो या तो लुप्त प्राय हैं और या लुप्त हो चुकी हैं, आजकल बहुत ही कम गाई जा रही हैं। और उसके साथ साथ श्री धर्मवीर वत्स जी हैं बहादुरगढ़ ते, उनके पास बहुत सारी छिपी हुई पुरानी रागनी है जो कम सुनी है या सुनी ही नहीं गई है। और उसके साथ साथ धुन, वो भी उनके पास एक अलग ही अनुभव है। किसी दिन परमात्मा की कृपा ते उनके साथ भी एक संसर्ग अपना करेंगे, उनसे भी मेल मिलाप करने के हम प्रयास में हैं कि अगर वो समय देंगे और वो सब चीज़ आ पावें इसमें डिजिटली किसी भी प्रकार से वो रिकॉर्ड हो जावें, तो एक डॉक्यूमेंटेड काम हो जाएगा ये। तो मैं, मतलब, अपना परम सौभाग्य मानूं जी कि इस यात्रा में बहुत सारे उतार चढ़ाव भी देखे हैं और बहुत सारे गुणी व्यक्तियां के साथ संपर्क भी सध्या है। और एक कहा करें ना कि भाई, प्रतिपल हम कुछ ना कुछ सीख रहे हैं, तो वो अनुभव इस यात्रा में अभी हो रहा है। बहुत कुछ धीरे धीरे, धीरे धीरे करके स्यामी जो है आण लग रहा है। एक हमारे भाई हैं श्री निशांत दहिया जी, जो हरियाणवी बोली के अलग अलग डायलेक्ट्स हैं भाई, बागड़ी है, बांगर में जो बोली जा है, अहिरवाटी है, तो हरियाणवी के कितने प्रकार हैं और उसके साथ साथ जो हमारे प्रसिद्ध किस्से हैं, उसका अंग्रेजी में अनुवाद वो करने जा रहे हैं। तो बहुत सारे लोग अभी जब ये इस चैनल के माध्यम से ऐसे जुड़े हैं जो अपने अपने फील्ड में काम कर रहे हैं और बहुत अच्छा काम कर रहे हैं। मैं धनी हूँ, एक प्रकार से अपने आप को मैं धनी मान रहा हूँ कि मेरा जो, हालांकि इतना मैंने कभी सोचा नहीं था कि ये सब हो जाएगा, और आप सबके आशीर्वाद से और परम पिता परमात्मा की असीम कृपा है कि ये सब जो है ना, धीरे धीरे जुड़ता चला जा रहा है। और बड़ी जल्दी, बड़ी जल्दी ये सब आपको यहाँ देखने को मिलेगा। ये चीज मतलब अभूतपूर्व होगी। बहुत पहले भी स्वर्गीय श्री केसी शर्मा जी ने भी एक बार रिकॉर्ड करवाया था। आज वो किसके पास हैं धुनें, उनका नहीं पता, वो मतलब पूरे साज के साथ थी, लेकिन ये उस टाइम की रिकॉर्डिंग की जो टेक्नोलॉजी थी, आज भले ही हमारे पास प्रोफेशनल इक्विपमेंट्स ना हो रिकॉर्ड करने के, लेकिन अगर एक सिंपल सा माइक लगा के हम फोन के साथ भी कर रहे हैं, तो वो भी टेक्नोलॉजी आज की विकसित है उस हिसाब में अगर देखी जाए तो। उसकी एक किस्त तो मिशन हरियाणा जो यूट्यूब चैनल है, रोशन वर्मा जी उसको चला रहे हैं, बहुत अच्छा काम कर रहे हैं, उन्होंने भी डाल रखी है, 1 घंटे की है वो कुछ एक धुन। बाकी उनके पास है या नहीं है उसके बारे में जानकारी है नहीं, लेकिन अब हम भी प्रयास करेंगे कि और इसको थोड़ा सा अच्छे लेवल पे रिकॉर्ड कराया जा, ताकि जो आगामी पीढ़ी है उस तक ये बात पहुंचे और हम भी इससे लाभान्वित होते रहेंगे वो चीज, क्योंकि बहुत सारी चीजें ऐसी हैं नहीं पता हमें। तो ये जानकारी मैंने देनी थी। अब एक छोटी सी क्लिप जो है इसके साथ श्री सुरेश पाल जी तंवर की हम लगाओगे, जहां उन्होंने अपने ही श्रीमुख से ये बताया है कि क्या क्या हमारे पास है, क्या क्या वो अभी देनी। करके बैठ जाओ, हमने बेरा वहां तक गई। इसके अतिरिक्त 20 तर्ज तो मेरे पास ऐसी हैं जो कोई नहीं गाता, मैंने आपको सुनाई भी है उनमें से कई। जैसे राधे श्याम कौन गाता है? हाँ। कोई नहीं गाता। राधे श्याम की एक तर्ज रात को बताई भी थी मैंने आपको, कल ना, कल शाम को। हाँ, वो दोबारा पूछेंगे। धर्म पर चलते थे सदा, कभी भूल भारी हो गई, रास्ते में चलते चलते यादगारी हो गई। सेठ ताराचंद की है। हाँ, खाक ऐसे लाख पर जरा सोच लख्मीचंद तू, अब वो कहाँ को और हम कहाँ, किसी इंतजारी हो गई। थोड़ा इसको दिखा दो। हाँ। हे जी खाक ऐसे लाख पर जरा सोच लख्मीचंद तू, जरा सोच लख्मीचंद तू, अब वो कहाँ और हम कहाँ, किसी इंतजारी हो गई। हे जी रास्ते में चलते चलते यादगारी हो। अब ये दीपचंदी ताल पे गाई जाता 14 मात्रा में। नर नार ना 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 ना, नर नार ना ना नार ना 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 ना, ऐसे चलती है। अच्छा, ये तो नगारा ढोलक हो तब रिकॉर्ड होंगी, तब आओगे ना तो मैं कराऊंगा पक्का। ठीक बात। और उसके बाद में ये पक्की हो जाएंगी। ये म्हारे केसी शर्मा जी ने सारंगी पे, भाई, क्लारनेट पे, हारमोनियम पे कराई बेचारा ने, 10-15 बड़ी दुर्लभ तर्ज हैं, मेरे पास भी हैं वो, लेकिन उनको भी समय इतना नहीं मिला। फिर बाद में वो बीमार चल पड़े घणे जोर से, एक्सीडेंट हो गया, टूट गए सारे के सारे। फिर वो लगभग 2-3 साल तक संगीत से दूर रहे। टूटे टूटे म्हारे गांव में कई बार प्रोग्राम कराए गए, उन्हें ठा के ल्याया करते दो आदमी, कुर्सी पे बिठा देंदे, फिर भी शेर था भाई, बोल्या करता है। हाँ, शुगर से सारा थोथा हो गया था, फिर भी उसने कोई परवाह नहीं करी, पानी पिया देते। राम भजो से। इसमें आप सबका आशीर्वाद भी चाहिएगा, आप सबका सपोर्ट भी चाहिएगा। जितना मिलता रहेगा उतना ही जो हमारा काफिला और आगे बढ़ता रहेगा। और हमारा जो ये प्रयास है, किसी भी रूप में अगर किसी के काम आ रहा है तो भाई बस इतनी ही रिक्वेस्ट है कि इसको आगे बढ़ाओ। अपने जो जानकार लोग हैं, जो इसकी समझ रखते हैं या जो इसको समझना चाह रहे हैं, उनके पास ये सब वीडियो शेयर भी करते रहा करो अगर अच्छा लगे तो। इससे क्योंकि हमारा भी थोड़ा बल इस चीज का मिलेगा कि शायद हम कुछ अच्छा कर रहे हैं। और लोग इसको पसंद कर रहे हैं। तो अपने कमेंट्स सुझाव के जरिए आप शेयर कर सकते हैं किसी भी रूप में। सबका स्वागत है। और बस इतना ही बोल के वाणी को विराम देंगे। राम राम, सत श्री अकाल।